कैसे हो बेटी? हाँ माँ, मैं एकदम ठीक हूँ। तू बार बार यही बात क्यों पूछती है? लव मैरिज है ना। अच्छा चल अब रख फोन, मेरे को बहुत सारा काम है घर का। कहाँ? खाना बनाने, और कहीं नहीं। तो यही चाहत हस ना कि जब हमर लइका बड़े हो तो मोला कोसे अउ बोले कि बाप तो एकदम निठल्ला रहिस हे, पूरा घर के काम ला अकेला माँ करे, हैं? सब्बो चीज के तेहा अकेला ही करस, है ना? पूरा काम ला ते अकेला करस, अइसन नहीं हो सके। ते बइठ, खाना आज मैं बनाहूँ। हेलो। हाँ भाई। का करत हस रे? अरे कुछ नहीं यार, बस एदे खाना बनात रहेंव भाई। शादी होते ही बन गेस ना जोरू के गुलाम। अरे अइसे नहीं यार, देख भाई का हे कि हमन सात फेरा एक साथ ले हन, है ना? वो बर तो अकेला नहीं ले, त भाई हर काम ला तो वो अकेला नहीं करे ना, महूँ तो ओकर पूरा साथ दूँ ना। त भैया एमा कहाँ ले होइस जोरू के गुलाम? अउ अगर अइसन आदमी जोरू के गुलाम कहिथे, त भाई मैं हूँ जोरू के गुलाम। क्या सपना रहिस यार। नवा नंबर, कोन हो सकथे यार? हेलो। का करत हस मोर कोचई पान? कुछु नहीं करत हँव मोर जान। अरे वाह, एके बार में चिन्ह डरे, दूसरे नंबर में लगाहूँ तभो ले। चिन्हत तो महूँ नहीं हँव, कोन हे तेला, फिर कोन होही? तोला कइसे नहीं चिन्हूँ संतोषी? का? ई संतोषी कोन हे? मोर मतलब, का करत हस ओ सीमा? रोगहा, ई सीमा कोन हे? मैं नी बाँचहूँ का रे? ये मोला कोन फोन लगा दे रे भाई? अच्छा, ते बोलत हस ना? कौन मेरे सूरा मुँह के? नाम बता। सूरा मुँह के? मोला प्यार से सूरा मुँह कोन बोलथे जी? अच्छा, अच्छा, जान डरे हँव। ते बोलत हस सविता। अब तो तोर खैर नहीं हे कुकुर। ये दादा, ये तो हुनो हे, अब कइसे करँव? ते कोन अस वो दाई? मैं हरँव, जेकर संग तोर बिहाव होने वाला हे। हाँ, ते हरस वो। मैं जानबे नहीं करत रहेंव। हाँ। हाँ, अबे बता, ये सब झन कोन हे? ये मन तो हमर गांव के बहिनी मन हरे। अच्छा, मोला बुद्धू बनाबे? बनाए का बात? का? ले न छोड़ ना, अउ ते बता का करत हस? यार मोला तो ना ए साल के लॉकडाउन में ना हमर बिहाव नहीं होय तइसे लगथे। यार मोला तो बिक्कट डर लगत हे। हाँ, वइसे तो लगत हे। अरे मोला तो ये डर हे तोर घर वाले मन कहीं रिश्ता कैंसिल ना कर दे। चुप कर, कुछ भी बोलत हस। यार तोर से मिले के ना बिक्कट मन करत हे, कब आँव बता ना। आ जा ना तो घर। अरे कइसे आँव? पुलिस मन तो कुचर डरही, मिले के चक्कर में ना कांदा ल धर डरहूँ। एकदम फुद्दू हस सही में, मोर बर मार नहीं खा सकत? अरे एक कन नी मारे ना, जेती पाए तेती ल दोय दोय राह राह मारथे, रहम नाम के चीजे नहीं हे। मतलब तोला मोर से प्यार नहीं हे, कहाँ ले आबे? हावे ना मोर आमा खोइला, तोर बर तो भक्कम प्यार हे। वइसे अभी ते का करत हस? का करूँ मोर राहेर काड़ी, ए दे बैठे हँव। मोर सुरता करथस कि नी करस वो? फेर चालू होगे, पकाही अबे हम। बता ना मोर करेला चानी। कइसे ते बिक्कट पकाथस यार। वाह, कइसे गोठियाथस तेहा? बने गोठियाथँव। देख यार, मैं ज्यादा बात नहीं कर सकूँ। काबर जी? सब झन रहिथे यार। त का होगे, एक आध दू घंटा भर गोठिया लेबे ना। नहीं, 10 मिनट हो पाही, गोठियाना हे तो गोठिया। आय, अरे यार, अब तो तोर सन बात करे म ना डर लगे ल धर ले हे। ले, रख अब फोन। आय, अतेक जल्दी? हाँ। अच्छा, एक बात बता, ये तोला कोन बताइस हे कि मैं बिक्कट पकाथँव कहिके? हाँ, रिंकू बताइस हे। अच्छा, हो, हाँ। ले, ठीक हे ना, ते आराम कर, ले फोन रख, हे ना? हाँ, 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 ले, ठीक हे। हाँ। अरे भारी खुश दिखत हस जी, ये तोर खुश होए के राज का हे? अरे भाई, बाई ला ना मइके छोड़ के आए हँव, मोला बड़ खुशी होत हे यार। अरे अइसे का? अरे, अरे, मोर राजा, मोर लाड दुलारा, अरे, अरे भाई। अरे भाई, त अतेक प्यार से बात काबर करत हस? त तभे करथस, जब कोनो ला ठोकथस या फिर कोनो ला लूटथस। अउ मैं तो नंगरा आदमी भाई, मोला कहाँ ले लूटबे? मारे उरे प्लान हे का यार? एक बात बता, ओला कोन बताइस मोर बारे में? में। बतास ना तैं। एक बात बता, जब कोनो आदमी ल घाम में नंगरा करके मारबे त कइसे लगथे, पता है? हैं? चल, आज तो जमात, चल बे, आज तो जमात, चल। मोला झोलटू राम बना दे हे वो, मोला झोलटू राम बना।